संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणී सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धि पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। साधु, साधु, साधु। चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। वसपोल श्रद्धेय भन्ते, थन झायादीपिं सकल उपासक उपासिकापिं, वसपोल झी तथागत भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु छगू उपदेश। पठिव्या एकरज्जेन सग्गस्स गमनेन वा सब्बलोकाधिपच्चेन सोतापत्तिफलं वरं धकाः वसपोल भगवान बुद्धं थुगु गाथापद कना बिज्यानातल। थ्व गाथापद जिं खुद्दक निकाय अन्तर्गत वइच्वंगु पति धम्मपद धइगु पति सफू कथं कयागु खः। थौं थ्व हे गाथापदया पति लिधंस कयाः छलपोल छिकपिन्त छुं छुं धर्मया खँ न्ह्यब्वयेगु कुतः याये। छलपोल छिकपिन्सं थुकथं बिहारय् थ्यंक झायाः च्वनागु धकाः धइगु हे वसपोल भगवान बुद्धया उपदेश न्यनाः छुं न छुं पुण्य सञ्चय याये, धर्म सञ्चय याये धइगु पति आशिका ज्वनाः हे झी थुकथं बिहारय् झायाच्वंगु जुयाच्वन। झीसं न्हियान्हिथं वसपोल भगवान बुद्धया गुण लुमंकाच्वन, धर्मया गुण लुमंकाच्वन, संघया गुण लुमंकाच्वन। बिहारय् झाइगु अवस्थाय् छलपोल छिकपिन्सं गुगु शरीर संयम यानादी, गुगु मन संयम यानादी, गुगु वचन संयम यानादीगु खः। थ्व शरीर, वचन, मन संयम यानाः वसपोल भगवान बुद्धया गुण, धर्मया गुण, संघया गुण, अथे धकाः धइगु पति त्रिरत्नया पति गुण लुमंका च्वनेगु धकाः धइगु हे थ्व धर्म यायेत मदय्कं मगाःगु पति न्हापांगु पति कथं धकाः धइगु। यदि शरीर, वचन, मन थ्व स्वंगू द्वारं संयम मयाय्कं झीसं छुं न छुं धर्म याये धकाः धाःसां तबि नं व धर्म यायेगु धकाः धइगु सुथां लाइ मखु धकाः धाइ। व हे कारणं शरीर, वचन व मन स्वंगू द्वारं संयम यानाः थौं झीपिं थुकथं धर्म यायेगु उद्देश्य ज्वनाः, पुण्य सञ्चय यायेगु उद्देश्य ज्वनाः थुकथं विहारय् थ्यनाच्वनापिं। व हे कारणं झीसं मतिइ तयेमाः, भगवान बुद्धं गज्याःगु उपदेश कना बिज्यानातःगु खः। व उपदेश झीसं गुकथं थःगु जीवनय् छ्यलाच्वनागु खः, हानं छ्यलेमाःगु खः, व झीसं इलय् ब्यलय् थःम्हं थःत चाय्‌का च्वनेमाः धकाः धाइ। भगवान बुद्धं बुद्धत्व ज्ञान लाभ यानाः कया बिज्याये धुंकाः 45 दँ तक, 45 दँ तक गामं गामय्, नगरं नगरय्, शहरं शहरय् अथवा देश देशान्तर तक नं चाःहिला बिज्यानाः गुलि नं उपदेशत कना बिज्यानातःगु खः। व सम्पूर्ण उपदेश 84,000 धर्मस्कन्ध दु धकाः धाइ। 84,000 धर्मस्कन्ध भगवान बुद्धं कना बिज्यानातल। व कना बिज्यानातःगु पति 84,000 धर्मस्कन्ध मध्ये गुलि नं धर्मत कना बिज्यात, सिर्फं सिर्फ सत्त्व प्राणीपिन्त सुख याकेगु पति जक हे हं। सम्पूर्ण सत्त्व प्राणीपिन्त सुख याकेत जक हे भगवान बुद्धं चाहिँ नि धर्म उपदेश कना बिज्याःगु धकाः धाइ। छाय् ले सा धकाः धायेबलय् झी मनूत धकाः धाइपिं, सत्त्व प्राणी धकाः धाइपिं, थ्व संसारय् गुलि नं प्रकारं सत्त्व प्राणी धकाः जन्म कयाच्वंपिं दु खः, या त मनू हे धकाः धायेनु, सकलें सकलें सुख यःपिं धकाः धाइ। सकसितं नं सुख हे यः धकाः धाइ। छलपु छिकपिन्सं बाखं ला यक्वं यक्व न्यना बिज्याये धुंकल जुइ। थ्व चाहे गुंला महिनायागु अवधि भरके जुइमा, चाहे विभिन्न कथंयागु पति हेतु कयाः बाखं कनीगु अवस्था लके जुइमा, व दक्वं दक्वं बाखंयागु पति सार स्वयेगु खःसा झीत चाहिँ नि सुखी यानाबीगु पति बाखं जक हे कना बिज्याइगु हं। चाहे भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु छाय् मजुइमा, चाहे भन्तेपिन्सं बाखं कनीगु हे छाय् मजुइमा, व ब्यागं प्रकारयागु बाखंयागु सार धकाः धाइगु हे झीत सुख सीकेगु पति हं। छाय् धकाः धायेबलय् झी सकलें सकलें सुख जक हे यःपिं धकाः धाइ, दुःख मयःपिं धकाः धाइ। अज्याःगु सुख यःगु कारणं यानाः हे भगवान बुद्धं उलिमछि दुःख सियाः चाहिँ नि 84,000 धर्मस्कन्धत कना बिज्यानातल। वसपोल गां गामय् बिज्याइगु अवस्था, नगरं नगरय् बिज्याइगु अवस्था लक, देश देशान्तर तक नं बिज्याइगु अवस्था लक, ख्वाउँ मधासें, चिकु मधासें, तान्वः मधासें, पुस माघ महिनाया पति त्वइसे च्वंक पुगया च्वनीगु अवस्थाय् लक नं, लकां तक नं मन्ह्यासें सुप चीवर जक ग्रहण यानाः वसपोलं चाहिँ नि धर्म उपदेश यानाः जीवन चारेका याना बिज्यात धकाः धाइ। व ब्यागं प्रकारं भगवान बुद्धं उलिमछि दुःख सिया बिज्याःगु, उलिमछि ख्वाउँ क्वाः मधासें, तान्वः मधासें, चिकु मधासें उलिमछि देश देशान्तर तक नं चारेका याना बिज्याःगु धकाः धाइगु सिर्फं सिर्फ झीत सुखी याकेत जक हे धकाः धाइ। भगवान बुद्धं उलिमछि दुःख सियाः उलिमछि 84,000 धर्मस्कन्ध देशना याना बिज्याःसां तबि नं, तर झीसं गुकथं धर्म ग्रहण याइगु ले सा धकाः धायेबलय् झीपिं सकलें सुख यःपिं नं खः हं अवश्य। झीपिं सुख माला जुयाच्वनी। भगवान बुद्धं नं सुखी जुइगु पति हे उपदेश कना बिज्यात। झीत माःगु नं सुख हे खः, झीपिं माला जुयाच्वनीगु नं सुख हे खः। अथेसां तबि नं झीसं सुख माला जुइगु पति झ्वलय् छु याइ ले सा धकाः धायेबलय् झीपिं थ्व मिखां ग्रहण याइगु पति गोचरय्‌के प्यपुनाच्वनीगु स्वभाव दय्‌का च्वनाच्वनी हं। धइगु थू ला मथू ला थें। न्हाय्‌पनं गुगु ग्रहण याना काइगु पति गोचर खः, व न्हाय्‌पनं ग्रहण याना काइगु गोचरके जक झीपिं प्यपुनाच्वनी हं। न्हाय्‌नं ग्रहण याइगु पति गोचरके प्यपुनाच्वनी, म्हुतुं ग्रहण याइगु पति गोचरके प्यपुनाच्वनी, शरीरं याइगु पति ग्रहण याइगु पति गोचरके जक झीपिं प्यपुनाच्वनी हं। छाय् ले सा सुख माला जुइत। सुख प्राप्त याना कायेत। व सुख दयेमा, सुख प्राप्त याना कायेगुपति उद्देश्य ज्वनाः झीपिं थुकथं मिखां गुगु चिज ग्रहण याना कायेगु खः, व गोचरके सुख ताय्‌काच्वनी हं। अथे धकाः धइगु मिखां खनीगु अवस्थाय् लाक रूप खनीगु खः नि सा। मिखां रूप खनी, व खंगुपति रूपय्‌के जक झीपिं आनन्द ताय्‌काच्वनी, मज्जा ताय्‌काच्वनीगु कुतः यानाच्वनी हं। चाहे मिखां बांबांलाःगु स्वयेगु अवस्थाय् लाक छाय् मजुइमा, बांबांलाःगु स्वां, प्याखं जुइमा, अज्याःगु कथं झीसं थ्व मिखां स्वइगु अवस्थाय् लाक जक सुख जुइगु खः ला धकाः झी प्याखं हे स्वये धकाः धायेनु, विभिन्न कथं उखें थुखें चाःहिउन धकाः धायेनु। उ कथं मिखां ग्रहण याइगुपति गोचरके जक झीपिं सुख ताय्‌का जुयाच्वनीगु हं। बांबांलाःगु वसतं पुनीगु अवस्थाय् लाक छाय् मजुइमा, बांबांलाःगु तिसां तीगु अवस्थाय् लाक छाय् मजुइमा, म्ये हालीगु अवस्थाय् लाक, म्ये न्यनीगु अवस्थाय् लाक, प्याखं स्वइगु अवस्थाय् लाक, अज्याःगु कथं जक झीसं अज्याःगु सांसारिक सुखय्‌के जक झीपिं ततमत क्यनाच्वनीगु हं। सुख भाःपा। न्हाय्‌पनं छुं शब्द ताइगु अवस्थाय् लाक जक झीत सुख जुइगु खः ला? फलानाम्हपति बिहारय् न्हियान्हिथं वनीम्हपति, दान शील भावना पालन यानाच्वंम्हपति, बिहारय् वन्ह्याः सकसिगु दुःखय्‌के ग्वाहालि याइम्हपति, थुकथं न्यने दइगु अवस्थाय् लाक झीत याउँसे च्वनी कि मच्वनी? आनन्द वइ कि मवइ? मनय् आनन्द जुइ नि, मनय् सुख वइ नि सा। हानं उम्हेसित हे छकः काचाक्क ब्वःबिल धकाः धाःसा मनय् सुख दइतिनि ला? दइ मखु नि सा। व हे कारणं भगवान बुद्धं छु कना बिज्यानातल ले धकाः धायेबलय् गुम्ह मनुखं थ्व मिखा, न्हाय्, न्हाय्‌पं, म्हुतु, थ्व शरीरया पाखें जक ग्रहण याना काइगु गोचरके मज्जा ताय्‌काच्वनी, सुख ताय्‌काच्वनी, आनन्द ताय्‌काच्वनीगु खः। अज्याःगु चिजयात धात्थेंगु परमार्थ सुख मखु धकाः चाहिँ नि भगवान बुद्धं कना बिज्यानातल का। खयेत ला खः थें च्वनी। झीसं न्हियान्हिथं नयाच्वनागु भोजनके तक नं भतिचा जक हिउपाः हःसां तबि नं छु जुइ ले सा? साइ नि सा। साःगुपति भोजन नयेबलय् झीत मनय् ला आनन्द वइ नि, सुख थें च्वनी झीत। सुख ला सुख हे खः। व सुख नं सुख हे खः। झीत चाहिँ नि बांलाःगु वसतं छकः पुनाः पिने पिहां वने दइले मनय् आनन्द मवः ला? मनय् ला आनन्द वः नि सा। याउँसे च्वं नि सा खला। तिसां तीबलय् जुइमा, विभिन्न झी चाहिँ नि उत्सवके चाहिँ नि सहभागी जूबलय् जुइमा, याउँसे च्वं, मनय् ला आनन्द वः, सुख ला सुख हे खः व नं। व सुख नं सुख हे खः, तर गज्याःगु सुख ले धकाः धायेबलय् धात्थेंगुपति स्थिरगु सुख मखु, व धकाः धयागु सांसारिक जक सुख। भगवान बुद्धं उलिमछि 84 द्वःमछि धर्मस्कन्ध झीगु लागि हे कना बिज्याःगु, झीत सुखी यायेत हे कना बिज्याःगु। अथेसां तबि नं झीसं सुख जुइपति लँपु माला जुइ गज्याः वल धकाः धायेबलय् पिने पिने जक, द्यःने द्यःने जक सुख जुइगुपति लँपु माला जुइगु हं। उके जक मज्जा ताय्‌काच्वनेगु, आनन्द ताय्‌काच्वनेगु, थ्व हे सुख खः धकाः। व हे संसार खः, थ्व हे सुख खः। थ्व इन्द्रियपाखें गुलि नं गोचरत झीसं ग्रहण याना काइगु खः, व हे सुख खः, व हे आनन्द खः धकाः जक झीपिं मज्जा ताय्‌काच्वनाच्वनीपिं हं। अले उकथं व इन्द्रियपाखें वःगु सुखयात जक सुख भाःपियाच्वनीपिन्त भगवान बुद्धं छु धया बिज्यात ले धकाः धायेबलय् अज्याःगु सांसारिक सुखयाके जक भुले जुयाः अनन्त जन्म तक दुःख सीगुपति पुसा पिनाच्वंपिं धकाः कना बिज्यात का। धइगु थु ला? थु ला? अनन्त जन्म तक चाहिँ नि दुःख सीगुपति पुसा पिनाच्वंपिं हं झीपिं। गुपिं मनूतय्‌सं धात्थेंगुपति परमार्थ सुखयात चाहिँ नि माला स्वयेगु कोसिस याइ मखु, कुतः याइ मखु, अज्याःपिन्त दुःख सीगुपति पुसा पिनाच्वनीपिं हं। छलपोल छिकपिन्सं ज्ञानमाला भजन न्यनादी जुइ, बाखं सायद न्यना बिज्याये धुंकल जुइ। व किसि म्हय् च्वनाः, सीम्हपति किसि म्हय् च्वनाः गंगाजीसं बाः वनाच्वंपति क्वहलं बिचाः याः वल खः नि सा, जिगु संसार ला थ्व हे खः। ला नये खनाच्वंगु दु, अपाय्‌धंपति किसियो म्हय् गयाः थः अन गंगाजीउपति सैर याये खनाच्वंगु दु। सुख ला ताय्‌कूगु खः नि सक्वनं नं। पलखया लागि ला सुख हे खः। आनन्दं ला नयाच्वंगु दु, गंगायापति लः त्वनाच्वंगु दु, सुख ला सुख हे खः। तर अन्त्य छु जुल ले सा? थःगु जीवन ला सर्वनाश जुल। जीवन ला सर्वनाश जुल नि सा। व हे कारणं थ्व सांसारिक सुखयाके भुले जुइगु धकाः धइगु नं व क्वनं दुःख स्यूगु प्रमाणं झीपिं नं दुःख सीपिं हं। व हे कारणं थ्व मिखायात संयम याये सय्‌केमाः, थ्व न्हाय्‌पंयात संयम याये सय्‌केमाः, थ्व न्हाय् जुइमा, म्हुतु जुइमा, थ्व शरीरयात संयम याये सय्‌केमाः हं। मिखायापति स्वभाव गज्याःगु धकाः धायेबलय् बांबांलाःगु जक झीत स्वये याइगु हं। बांलाःगु जक स्वये याइगु। न्हाय्‌पंया स्वभाव गज्याःगु धकाः धायेबलय् झीत आनन्दं प्रशंसा याःगु जक, बांबांलाःगु म्ये जक, अज्याःगु जक न्यने याइगु हं। अले थ्व न्हाय्‌या स्वभाव नं अज्याःगु हे जुल, बांबांलाःगु सुगन्ध जक यः झीत। व सुगन्धके जक झीपिं प्यपुनाच्वनीगु स्वभाव दय्‌काच्वनाच्वनीपिं जुल। म्हुतुं नं सवाः काइ, सवाः काइगु अवस्थाय् लाक साःगु जक यः झीत, मसाःगु मयः धकाः धाइ। अथें तुं थ्व शरीरत नं बांलाक आनन्दं च्वने यः धकाः धाइ। नाइस्वंगु लासाय् फ्यतु यः धकाः धाइ। नाइस्वंगु लासाय् ग्वारातुले यः धकाः धाइ। थ्व शरीर जुइमा थ्व न्यागू इन्द्रियं नं झीत सुख सीकेगु नामं चाहिँ नि दुःख सीकेगु लँपुइके जक झीत यंकाच्वनी धकाः धाइ। व हे कारणं भगवान बुद्धं छु कना बिज्याःगु धकाः धायेबलय् थज्याःगुपति इन्द्रियत संयम यानाः थुगुपाखें वइगु सुखयात धात्थेंगु परमार्थ सुख भाःपा च्वने मज्यू। थःम्हं थःयात म्हसीकाः संसारयापति स्वभाव धर्म धकाः धाइ, अनित्य पहःयात चाहिँ नि म्हसीकाः थ्व संसार अनित्यं जाइच्वंगु दु, थ्व संसार दुःखं जाइच्वंगु दु, थ्व संसार अनात्मां जाइच्वंगु दु धकाः मनय् थःम्हं थःयात वाय्‌काः चाहिँ नि थ्व संसारयापति चक्र त्वाःथुला छ्वयेगुपति कुतः न्ह्याबलें न्ह्याबलें यानाच्वनेमाः धकाः कना बिज्यात। व हे कारणं छलपोल छिकपिं थौं थुकथं थन थ्यंक झायाः चाहिँ नि थ्व धर्मदेशना न्यनेगु धकाः धइगु नं अज्याःगु हे लँपु लुइका काय्‌केत खः। झी थःम्हं थःयात थुइकाः चाहिँ नि भगवान बुद्धं कना बिज्याःगु गुण नं गुणधर्मत खः, व गुणधर्मत झीसं सीका कायेत खः धकाः धाइ। झीगु थ्व मन धकाः धइगु पुखूया लः समान खः धकाः भाःपियातल, उपमा कनातल। पुखूया सफागु लः समान हं, तर अय्‌सां तबि नं व पुखूया लः सफा धकाः अथें तइतल धकाः धयागु खःसा, व पुखूया लः त्वने नं मज्यावनी, छुं छुं ज्याइके छ्यले नं मज्यावनी हं। व पुखूया थें तुं हे उपमा थ्व मनयात नं क्यना बिज्यात। थ्व मन धकाः धइगु नं अथे हे हं। यदि थ्व मनत नं झीसं धर्मय् लगे मयात धकाः धयागु खःसा, अकुशलया मार्गय् वनाः झीत दुःख सीकाच्वनी धकाः धाइ। व हे कारणं भगवान बुद्धं कना बिज्यानातल कि धर्मय् मन धकाः धइगु न्ह्याबलें न्ह्याबलें लगे याना तयेमाः। धर्मय् मन लगे याये मफुत धकाः धयागु खःसा, व मनं झीत अकुशल रूपी गालय् गुगुं नं अवस्थाय् क्वफाना बी फइ धकाः धाइ। हला। भगवान बुद्धयात न्ह्याबलें न्ह्याबलें ग्वाहालि यानाच्वंपति उपासक, थःगु 54 कोटि, 54 कोटि दां खर्च यानाः विहार दनाबीम्हपति उपासक नां स्यू थें ला? अनाथपिण्डिक महाजन धकाः धाइ। वसपोल अनाथपिण्डिक महाजनं भगवान बुद्धया शासनके थुलि ग्वाहालि याना बिज्यात कि वसपोलं याःगु ग्वाहालिं यानाः वसपोलयात अनुसरण याःपिं आः तक नं दनि धकाः धाइ। उलिमछि अल्याख रूपं भगवान बुद्धया शासनके तन मन धन बियाः ग्वाहालि यात। थःम्हेस्यां भगवान बुद्धं कना बिज्याःगु उपदेशत आचरण यानाः वसपोल श्रोतापन्न तक नं जुल धकाः धाइ। श्रोतापन्न जुल। श्रोतापन्न जुइ धुंकूम्ह उम्ह उपासक गुम्ह चाहिँ नि भगवान बुद्धया शरणय् न्हियान्हिथं वनाच्वंपति, धर्मया शरणय् न्हियान्हिथं वनाच्वंपति, संघया शरणय् न्हियान्हिथं वनाच्वंपति उपासकया छेँय् नं काय्‌म्ह छम्ह गज्याःम्ह धकाः धायेबलय् न भगवान बुद्धयो हे शरणय् वन, न धर्मयो शरणय् हे वन, न संघयो शरणय् हे वन। भगवान बुद्ध नं स्वये मयः, धर्म नं स्वये मयः, संघ नं स्वये मयः, भगवान बुद्धयो बाखं नं न्यने मयः धकाः धाइ। बौम्ह जुल, त्रिरत्नयो शरणय् न्हियान्हिथं वनाच्वनीम्ह पति। भगवान बुद्धयो, धर्मयो, संघयो प्रति श्रद्धा दु, गौरव दु। तर अज्याःगु हे कुलय् जन्म काःम्ह पति काय्‌मचा छम्ह गज्याःम्ह धकाः धायेबलय् न बाखं न्यने यः, न विहारय् हे वने न्ह्याःम्ह पति। बौम्हस्यां बिचाः यात। जि जुलं थौं भगवान बुद्धयो शरणय् वनाः जि दुःखं मुक्त जुइगु पति लँपु माला काये धुन। जिमि काय् जुलं गज्याःम्ह पति ले सा भगवान बुद्ध धर्मयो खँ तक हे न्यने मयःम्ह पति। थुकथं जुल धकाः धयागु खःसा ला अवश्य नं अवश्य थ्व मचा नरकगामी जुइ। व हे कारणं आः जिं छाय् कुतः मयायेगु थुइत? जिं थ्व काय्‌यात अज्याःगु लौकिक सम्पत्ति यक्वं यक्व बी धुन जुइ हं। लौकिक सम्पत्ति जन्मौं जन्मंनिसें व जिमि काय् जुयाः गुलि जन्मय् जुइ धुंकल जुइ, जि वया बौ जुयाः गुलि जन्मय् जुइ धुंकल जुइ, अज्याःगु लौकिक सम्पत्ति जिं गुलि जक बी धुन जुइ। आः जिं व लौकिक सम्पत्ति मखु ला कि, व लौकिक सम्पत्ति छ्यलाः लोकोत्तर सम्पत्ति हे बी हं। व हे कारणं चाहिँ नि व उपासकं छु बिचाः यात धकाः धायेबलय् काय्‌म्हय्‌सित सःताः, काय्‌म्हय्‌सित सःताः चाहिँ नि छ विहारय् छकः वना वा हुँ। विहारय् वना वा। विहारय् वनाः छं उपोषध व्रत च्वनावल धकाः धयागु खःसा छन्त जिं 100 दां बी। आः दांयो जक नां काये सातकिं व काय्‌मचा तसकं लय्‌ताल। तसकं लय्‌तानाः चाहिँ नि ज्यू, बौम्हय्‌सिके कबुल याकल। धात्थें 100 दां हे ब्यू खः ला? खः। निकःलं नं न्यन, धात्थें हे ब्यू खः ला? खः। स्वकःलं नं न्यन, धात्थें हे ब्यू खः ला? खः। व इलय् 100 दां पाये मवः धकाः धयागु तसकं हे तःधं का। 100 दां बी धकाः उगु कबुल याये धुंकाः चाहिँ छु ले तसकं हे प्रसन्न जुयाः चाहिँ नि विहारपाखे ब्वाँय् वन। उपोषध च्वन। धात्थें च्वनेमाः दुगु ला गन खः धकाः। छगू विहारयो ध्याकुंचाय् वन। भगवान बुद्धयो उपदेश बांलाक ध्वाथुइकूगु नं मखु, न्यंगु नं मखु। विहारयो ध्याकुंचाय् च्वन। भगवान बुद्धं बिया बिज्याःगु शील नं मतलब दु मखु, लुमंगु नं मखु। भगवान बुद्धं कना बिज्याःगु बाखं नं लुमंगु मखु। मनय् छगू जक चिज झल्ल झल्ल लुमंकाः च्वन। छु ले सा? 100 दां। कन्हय् जिमि बाःनं 100 दां बी जितः। लुमंकाः च्वन। 100 दां झल्ल झल्ल लुमंकाः च्वन। व 100 दां झल्ल झल्ल लुमंकाः चच्छि विहारय् कटे यानाः कन्हय् सुथय् न्हापालाक चाहिँ नि दनाः छेँपाखे ब्वाँय् वन। बौम्हय्‌सिया मन, काय्‌म्ह पति नये पितिका वइ जुइ, उपोषध च्वनावंम्ह पति नये पितिका वइ जुइ धकाः याःगु विभिन्न प्रकारया परिस्कारत ज्वरे यानातल। काय्‌म्ह वःगु खन। काय्‌म्हय्‌सित चाहिँ नसा जुलं दक्वं न्ह्यःने तयंकल। का पुता, काय्‌म्हय्‌सिया नसा थी तक नं मथ्यू धकाः धाइ। थी तक नं मथ्यू। दकलय् पहिला धिबा प्वने न्ह्यःने ति। धिबा प्वने न्ह्यःने ति, अले तिनि जिं थ्व नये। आः बौम्हय्‌सियां मब्यू ला खः हे मखु नि। अय्‌सां तबि नं जि दिम्ह पति काय्‌मचा मानय् याये मफु। धिबा प्वः न्ह्यःने तया बिल। व धिबा प्वः न्ह्यःने तया ब्यूगु अवस्थाय् लाक तिनि वं व भोजन ग्रहण यात धकाः धाइ। भोजन ग्रहण यात। हानं मेगु पटकय् बौम्हय्‌सियां आः छु याइ धकाः धायेबलय् काय्‌म्हय्‌सित, छ आः वनाः हानं विहारय् छकः वनाः भगवान बुद्धं गुगु उपदेश कनीगु खः, व उपदेश छत्वाःचा लुमंकाः जितः कं वा। जितः कं वल धकाः धयागु खः, छन्त जिं आः थुगु पटकय् 1000 दां हे बी। आः तिनि ला मनमनं प्याखं हुल। 100 दां दयाः ला उलिमछि लय्‌ताःम्ह पति व काय्‌मचा आः 1000 दां धकाः धयागु ला 10गू गुणा अप्वः। तसकं लय्‌ताल का ज्यू, तुरुन्तै ब्वाँय् वन विहारय्। भगवान शास्ता सकसिगु मनय्‌या खँ थूम्ह धकाः धाइ, सकसिगु नं मनय्‌या खँ स्यूम्ह धकाः धाइ। वय्‌कः काल कुमार, काल कुमारया मनय्‌या खँ नं स्यू। उगु दिनय् लाक भगवान बुद्धं छु याना बिज्यात धकाः धायेबलय् व काल कुमारं न्ह्यागु कुतः याःसां नं लुमंके मफइगु कथं चाहिँ नि भगवान बुद्धया ऋद्धि शक्तिं त्वपुयाबिल धकाः धाइ। भगवान बुद्धं बाखं कना बिज्यात। गुलिं ब्याक्कं बाखं कना बिज्याःगु खः, व बाखं व कालकुमारं लुमंकेगु कुतः यात। लुमंका स्वल। लुमंकू लुमंकू लुमंके हे मफुत। च्वसंनिसें न्यन्यं वनी, क्वय् थ्यनीबलय् च्वय् दक्व ल्वःमनीगु। एवं रीतं लुमंकेगु कोसिस यात, लुमंकेगु कुतः यात। हरेक प्रकारं कुतः याःसां तबि नं लुमंकाः लुमंके हे मफुत धकाः धाइ। आः थुगु मखुसा मेगु लुमंके, थुगु मखुसा मेगु लुमंके धकाः चाहिँ नि भगवान बुद्धं बाखं कनाच्वंगु अवस्थाय् लाक चाहिँ नि लुमंकेगु विभिन्न कथं कुतः यात, लुमंकाः लुमंके मफुत। आः छकः हानं बौम्ह लुमंका स्वल, द्वःछिदां लुमंका स्वल। यदि जिं आः छत्वाःचा नं बाखं लुमंकाः छेँय् वने मफुत धकाः धयागु खःसा ला जितः द्वःछिदां बी मखु। व हे कारणं आः जिं न्ह्याथे यानासां नं, न्ह्याथे यानासां नं बाखं लुमंकाः त्वःते धकाः चाहिँ नि तसकं ध्यान बियाः न्यन। बडो एकचित्त एकाग्र यात मन। ध्यान बिल। भगवान बुद्धं गु बाखं कना बिज्याःगु खः, व बाखं बांलाक न्यन। थुगु पटकय् भगवान बुद्धं नं वं लुमंके फइगु कथं बाखं कना बिज्यात धकाः धाइ। बाखं कना बिज्यात, लुमंक बाखं कना बिज्यात, स्रोतापन्नया बारे बाखं कना बिज्यात। व बाखं कनाच्वंगु अवस्थाय् लाक तसकं ध्यान बियाः बाखं न्यंगु अवस्थाय् लाक चाहिँ नि व बाखंके ध्यान मग्न जुल। ध्यान बिब्यूं बाखं न्यनाच्वंगु अवस्थाय् लाक व ध्यान थुलि तक्क क्वातुया वन कि, थुलि तक्क क्वातुया वन कि भगवान बुद्धं कना बिज्याःगु बाखं दुनेंनिसें मन दुनुगलंनिसें चाहिँ ध्वाथुइकल। उगु बाखं ध्वाथुइक ध्यान बियाः न्यन्यं, न्यन्यं, न्यन्यं कालकुमार स्रोतापन्न फलय् प्रतिष्ठित जुल धकाः धाइ। कालकुमार स्रोतापन्न फलय् प्रतिष्ठित जुल। चाकतय् यात। बौम्ह पियाच्वन। ल्हातय् धिबा प्वः ज्वनाः। उखुन्हुया पटकय् धिबा प्वः न्ह्यःने मतय्कं भोजन ग्रहण मयाःम्ह पति आः हानं याइ मखु धकाः धिबा प्वः ल्हातय् ज्वनाच्वन। वसपोल कालकुमार भगवान बुद्ध सहित भन्तेपिं लावा लस्कर थःलिसें ब्वनाः अनाथपिण्डिक महाजनया छेँसं बिज्यात। बौम्ह खन, काय्म्हेसिया ख्वाः खन, काय्म्हेसिया ख्वाःया तेज खन। लुमंकल, जिमि काय्‌या पति ख्वाः म्हिगः म्हिंगः सिकं पाः, थौं भतिचा ख्वाःया पति रंग पाः। भगवान बुद्ध नाप बिज्यानाच्वंगु दु। भगवान बुद्ध नाप बिज्यानाच्वंगु कारणं यानाः चाहिँ नि भगवान बुद्ध प्रमुख भिक्षुपिन्त मरिचरि ग्रहण याके धुंकाः व कालकुमारत नं न्ह्यःने मरिचरि तयाबिल, यागु तयाबिल। छुं हे न्वमवासे थुगु पटकय् चाहिँ नि ध्यबाया नां तक नं मकासे सुरु सुरु भपिया बिज्यात धकाः धाइ। कालकुमारया मन, थौं जिमि बानं जितः भगवान बुद्धया न्ह्यःने ध्यबा मब्यूसा ज्यू। मछालेगु जुल नि आः। हला। मेपिन्सं हाय्‌केगु जुल, थुल ध्यबाया लागि जक बिहारय् वःम्ह खनिसा धकाः। व हे कथं चाहिँ नि आः बौम्हेस्यां ध्यबा प्वः न्ह्यःने तयाः बी हल, नापुता ध्यबा धकाः। कालकुमारं धया बिज्याल कि बा, जितः ध्यबा म्वाः। बौम्हेस्यां धाइ, थ्व छंगु हे खः ना का। बौम्हेस्यां ब्यूगु ध्यबायात व कालकुमारं ग्रहण याइ मखु, स्वीकार याइ मखु। अले भगवान बुद्धयात न्यना बिज्याइ, भगवान शास्ता, थुम्ह काय्‌मचा जुलं म्हिगः म्हिगः सिकं पाः ख्वाः। म्हिगःया पटकय् चाहिँ नि ध्यबा प्वः न्ह्यःने तयाः मबीकं नसा तक हे मनंम्हेस्यां थौं ला ध्यबाया नां तक हे मकासे खुरु खुरु भोजन भपियाच्वन। यात चाहिँ नि छु ले धकाः धाःबलय् अन ज्वलंत तयार यानातःगु पति भपियाच्वन। ध्यबा बियां तक नं ग्रहण मयाः धकाः धाःबलय् भगवान शास्तां धया बिज्याल कि, हे महा अनाथपिण्डिक महाजन, छं छु थुइकाच्वना? आम द्वःछिदां ला छाय्? पार्थव्या एकराज्येन सग्गस्स गमनेन वा सब्बलोकाधिपस्येन सोतापत्ति फलं वरं। गाथा पद लुमंल थें जिं सुरुके कनागु पति अनाथपिण्डिक महाजनत कना बिज्यात। थ्व सारा पृथ्वीके च्वंम्ह चक्रवर्ती जुजु याये ना धकाः लःल्हाःसां नं, सग्गस्स गमनेन वा, स्वर्गलोकय् हे यंके, स्वर्गलोकतक हे ना धकाः लःल्हाःसां तबिन। सब्बलोकाधिपच्चेन। थ्व सारा लोक धकाः गुलि नं दु खः, दक्व लोकया अधिपति याये हे धाःसां तबिन। आः व काल कुमारं व गुलि नं दु खः, लौकिक चिजत धकाः धयागु, व छुं हे ग्रहण याइ मखुत। पृथिव्या एकराज्येन धकाः धाइ। थ्व सारा पृथ्वीके राज याःसां तबिन हे, व राज यायेगु धकाः धयागु गबय् त? खला। थ्व झीसं घानातयागु झीगु जीवन तक ला स्थिर मरु धकाः धासेंलि, थ्व जीवन, थ्व झीगु शरीर तक हे ला झीगु मखु धकाः धासेंलि, व सारा पृथ्वीके राज यायेगु गबय् त? स्वर्गलोकय् वनी धकाः धाःसां तबिन, व स्वर्गलोकय् वनेगु तक नं धात्थेंगु पति सुख मखु धकाः धाइ। चाहे ब्रह्मलोकय् वनेगु छाय् मजुइमा, ब्रह्मलोकय् गमन यायेगु तक नं धात्थेंगु सुख मखु धकाः धाइ। आकनपिन्सं बाखं न्यना बिज्याये धुंकल जुइ। ब्रह्मलोक धकाः धाल कि तसकं हे परिशुद्धगु लोक धकाः धाइ का। न्यनातयागु दु। ब्रह्मलोक धकाः धाःगु पति तसकं परिशुद्धगु लोक हं। हला? अज्याःगु परिशुद्धगु ब्रह्मलोकय् ब्रह्म जुयाः जन्म जुयाच्वंगु पति ब्रह्मं थःगु पति ब्रह्म आयु फुबलय् गन जन्म काये लाःगु थें? स्यू ला? न्यनातयागु दयेमाः सायद। ल्वःमन जुइ फु का। अज्याःगु परिशुद्धगु ब्रह्मलोकय् ब्रह्म धाय्‌काः जन्म कयाच्वंगु पति ब्रह्मं थःगु आयु जक फुगु अवस्थाय् लाक मलमूत्रके बुत्तु बुलाच्वनीम्ह पति फाचा जुयाः जन्म जू मखु ला? लुमं ला? व हे कारणं भगवान बुद्धं कना बिज्याःगु छु ले धकाः धायेबलय् अज्याःगु चिज धकाः धाइगु धात्थें सुख मखु। अज्याःगु सुखयाके मज्जा ताय्‌काच्वनीगु, थ्व हे सुख ताय्‌काच्वनीगु, थुकियात तुं थ्व संसार खः धकाः चाहिँ नि भाःपियाच्वनीगु धकाः धाइगु दुःख सिउ लँपु जक खः। व हे कारणं अज्याःगु स्वर्गलोक तक नं सुखउ चिज मखु। दक्व सर्व लोकयु पति अधिपति जुइउ तक नं सुख मखु। व हे कारणं थ्व ब्याक्कं प्रकारयु सुखयात सुख भाःपिया मबिज्यासें व काल कुमारं अज्याःगु छुं हे चिज आः ग्रहण याना काइ मखुत। थ्व द्वःछि दां ला छाय्? छाय् धकाः धायेबलय् वसपोल काल कुमार स्रोतापन्न जुया बिज्याये धुंकल। सारा संसारय् दुगु ब्याक्कं प्रकारयु सुख सिकय् नं दकलय् च्वय्‌लाःगु सुख धकाः धाइ, निर्वाण सुख धकाः धाइ। व निर्वाण सुख प्राप्त याना कायेगु न्हापांगु पति तथःयाके वसपोल काल कुमार बिज्याये धुंकल। व हे कारणं हे महाजन, काल कुमारं आः मेगु अज्याःगु छुं हे सांसारिक सम्पत्तित ग्रहण याना काइ मखुत। झीपिन्सं गुगु पति लौकिक सम्पत्ति छ्यःगु खः, छ्यःगु ला लौकिक सम्पत्ति हे खः नि सा। ध्यबा बिया चाहिँ नि बिहारय् छ्वःगु खः नि सा। अज्याःगु लौकिक सम्पत्ति छ्यलाः लोकोत्तर सम्पत्ति बी धुंकल। काल कुमार स्रोतापन्नसं प्रतिष्ठित जुइ धुंकल। व हे कारणं आः थुम्ह काल कुमारं थ्व ध्यबा ग्रहण याना काइ मखुत धकाः धाइ। व हे कारणं झीसं नं मतिइ तयेमाःगु छु ले धकाः धायेबलय् भगवान बुद्धं उलिमछि दुःख सियाः उलिमछि धर्मस्कन्धत देशना याना बिज्याःगु धकाः धइगु झीत हे सुख याकेत, झीसं हे सुख जुइकेत धकाः धाइ। व हे कारणं न थ्व मिखापाखें खनेगु पति गोचरके झीपिं ततमत क्यनाच्वनेगु, न न्हाय्पनं ताइगु पति शब्दपाखें, न म्हुतुं ग्रहण याना काइगु पति सवाःपाखें झीपिं चाहिँ नि मज्जा ताय्‌काच्वनेगु खः। अज्याःगु ब्याक्कं प्रकारया सांसारिक सुखयात त्वःताः धात्थेंगु पति परमार्थ सुखयात मालेगु स्वयेमाः धकाः धाइ। अज्याःगु सुख मालेत जक हे धर्म यायेमाःगु हं, पुण्य यायेमाःगु हं। छलपोल छिकपिन्सं गुगु धर्म ग्रहण याना बिज्यानाच्वंगु खः, गुगु थ्व पुण्य यानाच्वंगु खः, थ्व पुण्ययात, थ्व धर्मयात गबलें नं चीकू भाःपा बी मज्यू धकाः धाइ। छलपोल छिकपिन्सं यदि धात्थें हे शरीर संयम यानाः, मन संयम यानाः, वचन नं संयम यानाः पुण्य कार्य यानाच्वंगु दु धइगु खःसा, थ्व दुःखं मुक्त जुइत छलपोल छिकपिन्त पारमी थें जूवनी धकाः धाइ। धइगु थू थें ला? धइगु थ्वया च्वंगु दु। छलपोल छिकपिन्सं त गुलि नं धर्म यानाच्वंगु दु खः, थ्व धर्म धकाः धइगु पुण्ययुपति घलय् छगू तिकि नंके थें जुइ। यदि धात्थें हे शरीर, वचन, मन थ्व स्वंगू द्वारं संयम यानाः चाहिँ नि धर्म यानाच्वंगु दु धइगु खःसा, थ्व झीसं गुलि नं प्रकारं पुण्य यानाच्वनागु दु खः, थ्व पुण्य हे झीत, झीसं यानागुपति पुण्य संस्कारं झीत दुःखं मुक्त जुइकेगुपति लँपुपाखे यंकी धकाः धाइ। भगवान बुद्ध वसपोलं गां गामय्, नगरं नगरय् बिज्यानाः चाहिँ नि मनूतय्त दुःखं मुक्त जुइका बीगु। रागय् दुनाच्वंपिं, द्वेषय् दुनाच्वंपिं, मोहय्के ततमत क्यनाच्वंपिं समस्त सकल सत्त्व प्राणीपिन्त चाहिँ नि दुःखं मुक्त जुइका बी धकाः धाइ। उलि नं मगानाः भगवान बुद्धं न्हियान्हिथं सुथय् नसंसा इलय् चाहिँ नि छगू ध्यान च्वना बिज्याइगु का। स्यू ला? छु ध्यान थें? महाकरुणा समापत्ति ध्यान धकाः धाइ। व महाकरुणा समापत्ति ध्यान धकाः धाइगु छु ले धकाः धायेबलय् न्हापा न्हापायुपति जन्मय् धर्म यानाः, पुण्य यानाः, दान, शील, भावनादि पुण्य क्रिया हनाः ध्यान भावन च्वनाः चाहिँ नि पुण्य संस्कार पाके जुइ धुंकूपिं सुं जकं संसारय् दु ला? मुक्त जुयान्वंपिं सुं जकं दु ला धकाः चाहिँ नि स्वया बिज्याइगु ध्यानयात हे महाकरुणा समापत्ति ध्यान धकाः धाइगु। छगू दिनसं वसपोल भगवान बुद्ध महाकरुणा समापत्ति ध्यानय् च्वना बिज्यानाच्वंगु इलय् छम्ह सेठ चाहिँ नि भगवान बुद्धया करुणा जालय् तक्यं वल का। करुणा जालय् तक्यं वल। उम्ह सेठ गज्याःम्ह धकाः धायेबलय् बाउ बाज्याया पालंनिसें हे तीर्थंकरपिं धकाः धाइ हला। अज्याःपिं भगवान बुद्धया धर्म सिकें अलग धर्मय् श्रद्धा तयाच्वंपिं का। व महाजनं भगवान बुद्ध संसारय् उत्पन्न जुल धकाः नं न्यन। भगवान बुद्ध सारा लोकं मान्नाच्वं धकाः नं न्यन। जुजुपिं, प्रजापिं, देव मनुष्यपिं वयाः भगवान बुद्धयात सेवा याइ धकाः नं स्यू। व स्यूसां तबि नं थः मिथ्या दृष्टि कुलय् जन्म लाःगु कारणं यानाः भगवान बुद्ध नापलाः वनेगु कुतः गबलें नं मयाः धकाः धाइ। मखुगु लँय्, बेक्वःगु लँय् लानाच्वंगु कारणं यानाः भगवान बुद्धया करुणा जालय् तक्यन। भगवान बुद्ध पात्र ग्रहण यानाः चीवर धारण यानाः व सेठयापति छेँपाखे स्वया बिज्यात। सेठ छेँय् च्वनाच्वन। आः गुम्ह भगवान बुद्धया बारे न्यना जक च्वनागु खः थःम्हेस्यां, गबलें नापलायेगुपति छगू अवसर चूमलाःनि। भगवान बुद्धयापाखें बाखं छुं न्यनेगुपति अवसर नं चूमलाःनि। थःम्हेस्यां स्यू, भगवान बुद्धपिं धकाः धइगु काचाक्क लोकय् उत्पन्न जुइ मखु धकाः नं स्यू। स्यूसां तबि नं व अवसर थःत चूमलानाच्वंगु। आः जुलसां छु ले सा, व हे भगवान बुद्ध थःगु छेँपाखे स्वया बिज्यानाच्वंगु। छेँपाखे स्वया बिज्यानाच्वन। भगवान बुद्ध जिगु छेँय् जकं बिज्याःगु ला छु? मन मनं वाय्कल। जुजुं जुजुं थःगु ल्वखा कयाः दं बिज्यात। ओहो, आः चाहिँ नाप मलासे मजिल। पिहां वनाः भगवान बुद्ध गुम्हेसिया बारे न्यना जक तयागु खः। न्यना तयाम्हपति भगवान शास्ता थौं जिगु ल्वखाय् बिज्यात। सायद पक्का नं जिगु लागि हे बिज्याःगु जुइ। जितः भिं याकेत हे बिज्याःगु जुइ। भगवान शास्ता बिज्याहुँ हुँ। छेँय् दुने बिज्याकल। छेँय् दुने बिज्याकाः आसन बियाः फ्यतुइकल। थःगु छेँय् गुगु ज्वरय् जुयाच्वंगुपति भोजन खः, व भोजन भगवान बुद्धयात चाहिँ नि अर्पण यात धकाः धाइ। भगवान बुद्धं भोजन नया बिज्याये धुंकाः भगवान बुद्धं उम्ह सेठयात बाखं कनेगु सुरु यात। हे उपासक, हे सेठ, सब्बे सत्ता अनिच्चा, सब्बे दुःखा अनिच्चा। लुमंकि, थ्व संसार धकाः धइगु अनित्य। थ्व संसारय् गुलि नं ब्याक्कं दुगु चिजबिजत खः, दक्वं दक्व हे अनित्य नि। लुमंकाः च्वँ छं। हिलावनी स्वभाव, पानावनी स्वभाव, फुनावनी स्वभाव। स्थिर रूपं च्वने दुगु छुं हे मखु। थ्व झीसं जिगु धकाः घान्ताइगु शरीर नं आखिरय् छन्हु जीर्ण जुयाः, खर्ने जुयाः, लकय् चुइका छ्वयाः मदय्का वनीगुपति शरीर निसा। उत्पन्न जूगुपति गुलि नं धर्मत खः, उत्पन्न जुयाच्वंगुपति धर्मत दक्वं विनाश हे जुयावनी। अनित्यत लुमंके नि धकाः चाहिँ नि भगवान बुद्धं अनित्यया बारे बाखं कना बिज्यानाच्वंगु का। झीसं नं बाखं यक्वं यक्वं न्यना वया। झीसं बाखं न्यना जक च्वनी। तर थुम्ह उपासकं छु यात धकाः धायेबलय् भगवान बुद्धं अन अनित्य नि धकाः बाखं कनाच्वन। भगवान बुद्धं कंगु बाखंयात चाहिँ नि व सेठं छु यात धकाः धायेबलय् ध्यानय् लगे धकाः। ध्यान नं बियाच्वन, ध्यान च्वनाः व अनित्य स्वभाव थःम्हस्यां चाय्‌का नं च्वन का। खः ला कि मखु धयाः चाय्‌का च्वन। मिखा तिसिनाः ध्यान बियाच्वन। भगवान बुद्धं अनित्य, दक्वं अनित्य धकाः अनित्य बारे बाखं कनाच्वन। व सेठं चाय्‌काच्वन। थःगु शरीरय् उत्पन्न जुयाच्वंगुपति वेदना उत्पन्न जुयावनाच्वंगु दु, विनाश जुयावनाच्वंगु दु, उत्पन्न विनाश, उत्पन्न विनाश। ए हे भगवान बुद्धं कना बिज्याःगु धात्थें खः हे खः खनिसा। थौं भगवान शास्ता जितः हे उद्धार यायेत जिगु छेँय् बिज्याःगु खनिसा। भगवान बुद्धं अनित्य बारे कना बिज्यानाः धात्थें संसार ला अनित्य खने, हिला वनाच्वंगु दु। जिगु शरीरय् गुलि नं वेदना उत्पन्न जुयाच्वंगु दु, दक्वं हिलां तुं हे वनाच्वंगु दु, पनां तुं हे वनाच्वंगु दु। उत्पन्न विनाश जुयाच्वन, उत्पन्न विनाश जुयाच्वन। थःम्हं थःत चाय्‌काच्वन, थःम्हं थःत चाय्‌काच्वन। थःगु शरीरय् उत्पन्न जुयाच्वंगुपति वेदनायात चाय्‌काच्वन। व वेदनायात चाय्‌कु चाय्‌कुं, चाय्‌कु चाय्‌कुं उम्ह सेठ स्रोतापन्न फलय् प्रतिष्ठित जुल धकाः धाइ। भगवान बुद्धं थुइकल, आः गात। आः गात। गुगु थ्व पृथ्वीइ च्वंगु सारा अधिपति चक्रवर्ती जुजु धकाः धाइ। चक्रवर्ती जुजु जुइ दःसां तबि नं, स्वर्गलोकय् वने दःसां तबि नं, सर्वलोकयापति अधिपति जुइ दःसां तबि नं, व ब्याक्कं चिजं धकाः धाइगु नरकया लुखाप्वाः तिनाबी मफु धकाः धाइ। बी फु ला? जिं नकतिनि नं कन्यासा। व ब्रह्मलोकय् च्वंम्ह ब्रह्मा ला फात जुयाः जन्मे जुइमाल धकाः धासेंलि आः व झीपिं गन खँ ल्हायेगु? अज्याःगु चिजयाके नरकया लुखाप्वाः तिनाबीगुपति सामर्थ्य मदु धकाः धाइ। भगवान शास्तां थुइका बिज्यात, आः गात। स्रोतापन्न फलय् प्रतिष्ठित जू धकाः धाइगु आः हानं गबलें गबलें नं दुर्गति वने म्वाःल धकाः धाइ। उम्ह सेठ स्रोतापन्न फलय् प्रतिष्ठित जूगुपति चाय्‌का थुइका चाहिँ नि भगवान बुद्ध विहारय् बिज्यात। सेठं तसकं मनय् प्रसन्न स्वभाव तयाः थःम्हस्यां लाभ याना कयूपति ज्ञानयाके प्रीति स्वभाव, प्रीति तरंग उत्पन्न यानाच्वन धकाः धाइ। उगु अवस्थाय् वशवर्ती मार धकाः धाइ। वशवर्ती मारं छु बिचाः यात धकाः धायेबलय् थ्व सेठ आः जिगु चंगुलं पिहां वं थें च्वं नि, थ्व जिगु जन्म मरणया चंगुलं पिहां वं थें च्वं धकाः चाहिँ नि ग्यानाः हत्तनं पत्त चाहिँ नि व सेठया छेँय् वन का। सेठया छेँय् वंगु जक मखु ला कि, सेठया छेँय् वंगु अवस्थाय् लाक व वशवर्ती मारं भगवान बुद्धया रूप धारण यानाः वन धकाः धाइ। भगवान बुद्धया रूप धारण यानाः वन। सेठं खनाः हानं भगवान बुद्ध थःगु छेँय् बिज्यात, छुं जक ल्वःमंगु ला धकाः चाहिँ नि भगवान शास्तायात चाहिँ नि आसन बियाः फ्यतुकल धकाः धाइ। वशवर्ती मारं व सेठयात कनी कि, हे उपासक, न्हाचः जिं छन्त गुगु कनु खः, सब्बे सत्ता सब्बे दुःखा अनिच्चा धकाः। दक्वं संस्कार धर्मत अनित्य ला खः, सब्बे संखारा अनिच्चा। सब्बे संखारा अनिच्चा धकाः ला कना, तर कन्सां तबि नं गुलिं गुलिं चिज संसारय् नित्य नं दयेफु नि धकाः चाहिँ नि मेगु खँ तल का। व सेठ तसकं अचम्म जुल। भगवान बुद्ध धकाः धाइपिन्सं निथी खँ ला ल्हाना बिज्याइ मखु, तर थ्वं जुल निथी खँ ल्हात। गुम्ह भगवान बुद्धं सब्बे संखारा अनिच्चा धकाः बाखं कना बिज्यात, व हे बाखं जिं थःगु मनय् ल्वय्क ल्वय्कं जि स्रोतापन्न तक जुइ धुंकल धकाः धासेंलि आः हानं चाहिँ नि सब्बे संखारा अनिच्चा मखु धकाः कना। थ्व ला खइ हे मखु। थ्व ला तसकं अफसोसया खँ जुल। भगवान शास्तापिन्सं गबलें नं निथी खँ ल्हाना बिज्याइ मखु। थ्व पक्का नं भगवान शास्ता खइ मखु, थ्व मार हे जुइमाः धकाः मतिइ तयाः व मारयात चाहिँ नि ज्वन का। छ पक्का नं मार जुइमाः। छ मार खः ला कि मखु धकाः धाःगु अवस्थाय् लाक आर्यपिन्सं ज्वंगु अवस्थाय् लाक व मारं स्वीकार यात, खः, जि मार हे खः। तसकं ब्वःबिल धकाः धाइ। भगवान बुद्धया धर्मयात छं अःखः यायेगु स्वयेगु ला? छ थनं चिला हुँ, थनं पिहां हुँ धकाः चाहिँ नि ब्वःब्यूगु अवस्थाय् लाक व आर्यपिन्सं ब्यूगु ब्वयात फये मफयाः वशवर्ती लोकय् बिस्युं वन धकाः धाइ। थन जिं थ्व उपमा छ्यलूपति बाखं छाय् ले धकाः धायेबलय् व उपासक गुगु स्रोतापन्न फलय् प्रतिष्ठित जूगु खः, दक्वं दक्वं नरकयुपति लुखाप्वाः त्यूगु खः। भगवान बुद्धयुपति करुणायु कारणं जक मखु। हला। छलपोल छिकपिन्त दुःखं मुक्त यानाबीगु सुनं अज्याःपिं शास्तापिं लोकय् मरु। छलपोल छिकपिं दुःखं मुक्त जुइ न्ह्याःगु खःसा छु याये माल ले सा? थःथम्हं हे कुतः यायेमाः धकाः धाइ। भगवान बुद्ध धकाः धाइम्ह ला गय् याःम्ह ले सा? लँपु जक क्यनाबी फुम्हपति हं। तुमेहि खिच्चं आतप्पं अक्खातारो तथागत। व सेठ स्रोतापन्न फलय् प्रतिष्ठित जुल। अनन्त जन्मंनिसें सञ्चय याःगुपति गुगु ध्यान पारमी खः, पुण्य पारमी खः, दान पारमी खः, व थःम्हस्यां पूवंकूपति पुण्य संस्कारयो कारणं यानाः जक हे दुःखं मुक्त जुइगुपति स्रोतके लाये फत धकाः धाइ। व हे कारणं छलपोल छिकपिन्सं गुकथं पुण्य हनाच्वनादीगु खः, व हनाच्वनादीगु पुण्य धकाः धइगु नं चिधंगु पुण्य मखु। छिपिं न्हियान्हिथं बिहारय् झायाच्वना, न्हियान्हिथं बिहारय् झायाः थःगु शरीर, मन, वचन भिंकाः चाहिँ नि थुकथं झीसं पुण्य यानाच्वने खंगु धकाः धइगु नं व झीसं सुख जुइगुपति लँपुपाखे वनेगुपति कुतः धकाः धाइ। व हे कारणं मतिइ तयेमाः, थ्व संसार ब्यागःयुपति अधिपति जुइ दःसां नं व सुख मखु। व हे कारणं भगवान बुद्धं कना बिज्यानातल कि भत्तव्या एकराज्येन सग्गस्स गमनेन वा सब्बलोकाधिपच्चेन सोतापत्ति फलं वरं। दक्व पृथ्वीके राज्य यायेगु स्वयाः नं, स्वर्गलोकय् वनेगु स्वयाः नं, सब्ब लोकयुपति, दक्वं लोकयुपति अधिपति जुइगु स्वयाः नं सोतापत्ति फलं वरं, स्रोतापन्न जुइगु फल हे तसकं उत्तम, तसकं बांलाः। व हे कारणं झीसं थ्व यानाच्वनागुपति ब्यागः धर्मयो सार धकाः धइगु नं झीसं झीपिं सुख सीत जक हे खः। यदि धात्थें झीत सुख यःगु हे खः धइगु जूसा थज्याःगु सांसारिक सुखय्के भुले जुइ मज्यू। थज्याःगु मिखा न्हाय् न्हाय्पं इन्द्रिय धकाः धाइ। अज्याःगु इन्द्रियके प्यपुनाच्वनीगु स्वभावं मुक्त जुयाः भगवान बुद्धं गुगु परमार्थयागु सुख, धात्थेंगुपति सुख धकाः कना बिज्याःगु खः, व हे सुख सीगुपति, व हे सुख माला कायेगु लँपुपाखे वनाच्वनापिं धकाः धाइ। व हे कारणं सकस्यां नं मनंनिसें आशिका तयादिसँ। झीसं थुकथं यानाच्वनागु ब्यागः प्रकारया ज्याझ्वः धकाः धइगु हे झीपिं सुखी जुइगुपति ज्याझ्वःत खः। व हे कारणं गुलि नं प्रकारं छलपोल छिकपिन्सं धर्म धकाः हनाच्वनादीगु खः, पुण्य धकाः हनाच्वनादीगु खः, व ब्यागः प्रकारया संस्कार, पुण्य संस्कार, धर्मयुपति हेतु आनिशंस द्वारा भगवान बुद्धयुपति, धर्मयुपति, संघयुपति त्रिरत्नया आशीर्वादं छलपोल छिकपिन्सं गुगु धर्म हनाच्वनादीगु खः, व धर्मयुपति आनिशंसं छलपोल छिकपिनि मनय् च्वंपति राग, द्वेष, मोह मदयाः थ्व गुलि नं प्रकारं इन्द्रियपाखे प्यपुनाच्वनीगु स्वभाव धर्म दु खः, उकिं अलग जुयाः परमार्थपति सुखय् लाभ याना काये फुपिं जुइमा धइगुपति मनंनिसें आशिका तसें थौंयागुपति धर्म देशना थनं तुं क्वचाय्का छ्वये। सकसितं नं भिं जुइमा, सकसितं नं मंगल जुइमा। दकलय् न्हापालाक ला छलपोल छिकपिनि जीवनय् भिं जुइमा, मंगलमय जुइमा। थुकथं तुं धर्मय् न्ह्याबलें नं पलाः न्ह्यच्वंपिं जुइ फयेमा। थुकथं नं मन धर्मय् दुथ्याक्क लगय् यानाः चाहिँ नि झीपिं संसार चक्रं तरे जुयाः फुपति निर्वाण सम्पत्ति लाभ याना काये फुपिं जुइमा। लिसें तुं झीसं गुलि नं प्रकारं धर्म पुण्य सञ्चय याना कयाच्वनागु खः, व ब्यागः प्रकारया धर्मया पुण्ययुपति हेतु आनिशंस द्वारा झी नामं दिवंगत जुया बिज्याःपिं झी गुलि नं न्यातिबन्धुपिं दु खः, झी स्याःन्याःपिं थःथितिपिं गुलि नं ब्याक्कं न्यातिबन्धुपिं दिवंगत जुया बिज्याःगु ला वसपोलपिन्त थ्व पुण्य लाभ जूवनाः वय्कःपिनिगु भवगामी जीवन नं सुखमय जुइमा, शान्तिमय जुइमा, मगाःमचाःगु सकतां पुरे जुयाः यदि झीगु पाखें छुं नं पुण्ययागु आशा दुगु खःसा थ्व हे पुण्य लाभ जुयाः वसपोलपिन्त नं अजाःगु संसार चक्रं तरे जुयाः फुपति निर्वाण धर्म हे, निर्वाण धर्मया मार्ग हे लुइका काये फुपिं जुइमा धकाः मनांसें आशिका तसें आः सकसियां नं नापं तुं पुण्यानुमोदन यानाकादिसँ। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु।